नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रहुआ सब। उम्मीद करता नहीं रहुआ सब कुशल मंगल होखा भैया। स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी रहुआ सबके बीच में लेके एकदम जबरदस्त सुपर हिट मैटर एगो गाना वायरल भइल बा बहुत मार्केट में। टेंगे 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 स्पेशली गीत बा, लेकिन ओकरा से हट के लिखले बानी आ नया कंपोजिशन गीत बाटे। बस एकर नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया ढंग से गायकी कर देतानी तो गाना 100% मार्केट में बच जाए भैया, आ रील पर भी वायरल होखी। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया मीटर नहीं खे मिलत, मन पसंद के तुकबंदी नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गए बानी तो निश्चिंत रहब, निराश भइला के जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के भैया बिल्कुल उचित चार्ज पर रुआ की फर्स्ट क्लास की मीटर मिली। चाहे रुआ ऑर्केस्ट्रा सॉन्ग लिखवाई, चाहे सैड सॉन्ग लिखवाई, चाहे धोबी गीत, निर्गुण गीत, पूर्वी गीत, चाहे भक्ति भजन, आता है सीजनली कोनो प्रकार के गाना, हर तरह के मीटर लिखे नहीं भैया। और हाँ, हिंदी में भी गाना लिखे नहीं तो रुआ हिंदी में लिखवाओ बा, चाहे भोजपुरी में लिखवाओ बा, चाहे हमारा स्टूडियो से नया म्यूजिक बनवाओ बा, बेहिचक संपर्क कर सकिला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और कॉल से आपकी चैनल पर नया होखे तो चैनल के सब्सक्राइब कर ले, ताकि हर रोज नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के गाना देखी कितना बढ़िया बाटे। ये गर्मी स्पेशल गीत बाटे। एगो औरत अपना पति से कहती है बड़ा भाव में, आज जले कूलर पिया न लगवाई, तले रौरा भिरी नहीं जाई। कान खोल के सुन ली कि जले कूलर पिया न लगवाई, तले रौरा भिरी नहीं जाई। आ तो बरौर मुड करे लगी हेंगे, ठेंगे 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 ठेंगे। आ जब से जिया पचुमा मांगब ये राजा, हम दिखाई देहब ठेंगे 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 ठेंगे। जब से जिया पचुमा मांगब ये राजा, हम दिखाई देहब ठेंगे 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 ठेंगे। तो भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर हमरा गांव में कोनो भूल चूक भइल होई तो क्षमा चाहतनी, काहे कि हम राइटर बानी, सिंगर ना। रउआ एकरा के बना के बखूबी बढ़िया गा सकतनी, बढ़िया म्यूजिक के साथ। अगर ये मीटर पसंद बा और फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बेहिचक हमरा कॉन्टैक्ट नंबर पर संपर्क कर सकीले। हमार कॉन्टैक्ट नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा, बेहिचक संपर्क कर सकीले भैया। और हाँ, चैनल पर होखे नया तो चैनल के सब्सक्राइब कर ले बा। वीडियो पसंद आ तो एगो लाइक, एगो कमेंट कर दे, मनोबल बढ़ावे खतरा। मिला तनी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।